मैं अभी पहुंच चुके हूं पेंड्रा शहर में और ये पड़थे कोटा विधानसभा क्षेत्र, जिला गौरेला पेंड्रा मरवाही। तो यहाँ हमन हा लोगन सन गोठ बात करबो, जानबो का कहना है ये बार जो चुनाव होथे ओखर बारे में, काखर जीत होथे, काखर हार होथे, राय जाने के प्रयास करथन हमन हा। तो आप मन हा बिल्कुल बने रहू हमर ये वीडियो में। और ये चौक हरे, यहाँ पास लिखाए हवे हमर पेंड्रा करके। तो यहाँ पेंड्रा वासी मन से हमन जाने के प्रयास करथन और का विचार है, एला जानथन हमन। भैया, आप मन के का नाम है? शैलेंद्र शुक्ला। कहाँ के हो? कोटा विधानसभा है। तो ये बार के चुनाव में काखर माहौल नजर आथे? इस बार का चुनाव कुछ कहा नहीं जा सकता। इस बार का यहाँ तो कांग्रेस का गढ़ वैसी है। अच्छा। इस बार, प्लस इसके बाद में यहाँ कोई विकास का साधन है ही नहीं। ऐसे? कोई विकास अभी तक नहीं हुआ। और यहाँ हम लोग विकास चाहते हैं। कौन कौन प्रत्याशी है, कौन कौन पार्टी से, बताओ तो। अभी यहाँ से कोटा विधानसभा से कोई नया प्रत्याशी खड़ा हुआ है। अब देखते हैं। नाम बताओ ना, छाप। बीजेपी का है कौन, एक कांग्रेस का कोई मरावी है। तो माहौल जीतही कौन? कंफर्म एकदम? कंफर्म नहीं बता सकते, क्योंकि यहाँ ग्रामीण एरिया है सब, यहाँ वो कांग्रेस वाले ज़्यादा हैं। अच्छा, ठीक है, चलो, कांग्रेस वाले यहाँ ज़्यादा, ऐसे कहना है। दादाजी से पूछथन, दादाजी, यहाँ के चुनावी माहौल कैसे नजर आथे ये बार? यहाँ के चुनावी माहौल तो बड़ा अड़बड़ लागत है सर। हाँ, काखर पल्ला भारी लगथे? अब जौन जीत तोड़ मेहनत करी, कांग्रेसो जीत सकत है, भाजपा की तो उम्मीद कम है। तो ये 5 साल के जो कांग्रेस सरकार में विकास होए है कि नहीं होए, का लगथे आप मन ला? नहीं होइस विकास। कहाँ कमी रहि गे? बहुत कमी है। किसान मन बर तो बहुत कुछ करेन बोलथे तो। किसान मन बर, लोगन के आवास नहीं बने। अच्छा। आवास पैसा नहीं आवे लोगन के। प्रमुख मुद्दा का है तुम्हारे विधानसभा क्षेत्र में? अब मुद्दा तो अब बहुत है। बहुत है, मगर बताए लायक नहीं है। ऐसे का? चलो, ठीक है। सबकी बात अलग अलग है भाई। हाँ, बताए लायक नहीं, ऐसे कहा, मुद्दा तो बहुत है। अउ हमन हा गोठ बात करथन, ए तरफ ऑटो में बैठे हुए है महिला है। दीदी, आप मन कहाँ के हरो, कौन से विधानसभा क्षेत्र? हम लोग के यही है पेंड्रा गौरेला मरवाही। हाँ, तो ये दरी के चुनाव में का लगथे, कौन जीतही ये बार? कांग्रेस। काबर कांग्रेस ला जीतही कहाथव? कांग्रेस को हम शुरू से मानते हैं, कांग्रेस जीते हारे हम कांग्रेस के ही है। कैसे? हाँ। काम बढ़िया करत हे? काम करे ना करे उसके ऊपर निर्भर है। हाँ। कमाएंगे तो खाएंगे, ना कांग्रेस देगा, ना भाजपा देगा, ना निर्दलीय देगा। ऑटो चलाएंगे तभी खाने के लिए मिलेगा भैया। आप ऑटो चलाते हो? हाँ, ऑटो चलवाते हैं हम। अच्छा। हाँ। तो ये बार कौन कौन चुनाव लड़त तुम्हारे क्षेत्र में? अब ये हमको जानकारी, हम अपने धंधे में मस्त हैं, कौन लड़ रहा है, कौन जीते, कौन मरे, हमसे मतलब नहीं है। लेकिन कांग्रेस जीतही कहाथव? कांग्रेस जीतेगा हमारा बस। चलो, ठीक है। कोई लड़े, कोई मरे, कुछ भी हो, हमला ओखर से मतलब नहीं है, कांग्रेस जीतही कहाथे। और ये देख सकत हो पूरा ये पेंड्रा के चौक में हलचल बने हुए है, लोगन मन के यहाँ बढ़िया चहल पहल देखे बर मिलत हे। और हमन हा गोठ बात करबो, जानबो का कहना है ये चुनावी माहौल के बारे में। भैया, आप मन कौन से विधानसभा से हो? यही कोटा। कोटा, कोटा में का माहौल नजर आत तोर नजर में? कोटा में तो माहौल ठीक है, जोगी कांग्रेस के। जोगी कांग्रेस के? हाँ। काबर जोगी कांग्रेस के माहौल ज्यादा आथे कहाथव? काबर कि कांग्रेस तो अति भ्रष्टाचार करिस हे, है ना, तो ओला वोट देना तो बेकार है। अमित जोगी के जौन घोषणा है वो बने है। बने है। हाँ। प्रत्याशी कौन कौन है भैया, बता दो ना। मैडम जोगी है और प्रलय प्रताप सिंह है और भाजपा से? भाजपा से। और अटल श्रीवास्तव कांग्रेस से है। कांग्रेस से है। हाँ। अच्छा, तो यहाँ तो हल छाप जीतही कहाथव जोगी कांग्रेस, तो प्रदेश में काखर सरकार बनत हे? प्रदेश में तो खिचड़ी सरकार बनही गा। ऐसे? हाँ। एक तरफा नहीं बन सके? नहीं, नहीं बन सके। प्रदेश में जोगी कांग्रेस और भाजपा मिलके बनाही सरकार। ऐसे गठबंधन होही? गठबंधन होही। पूरा विश्वास है? पूरा भरोसा है। के सीट लाथे त ये बार जोगी कांग्रेस ह? जोगी कांग्रेस ह तो लाही लगभग 18-19 सीट तो लाबेच करही गा। अच्छा। भैया, ये बार चुनाव होवत हे, विधानसभा चुनाव छत्तीसगढ़ में, तुम्हार पेंड्रा में का माहौल है? कोटा विधानसभा क्षेत्र में आथे यहाँ, तो यहाँ का माहौल चलत हे? पेंड्रा में माहौल है कांग्रेस का। कारण ये है कि हमारे भूपेश बघेल जी ने जो आत्मानंद स्कूल है, धान खरीदी है और जो अभी स्वास्थ्य योजना का वो चल रहा है सड़क में लाभ, मतलब बहुत ज़्यादा 15 साल में हम वो नहीं देख पाए। दूसरी बात ये है कि जोगी जी का रहना ना रहना, अमित जोगी मतलब उनके टक्कर में नहीं है, क्योंकि अगर हम अमित जोगी को जिताते भी हैं तो हमारा मुख्यमंत्री तो बनेगा नहीं, अब हमारे गांव का विकास रुक जाएगा, इसलिए हम लोग कांग्रेस को वोट देंगे। जोगी जी का टाइम अलग था, जोगी जी अच्छे नेता थे, सोचते थे। आज 5 साल से हो गया, विधायक निधि का 1 रुपया अगर मैडम यहाँ पर खर्चा की हो तो बता दें। अच्छा। अभी आई हैं, चुनाव है तो इसलिए। तो 5 साल का विधायक निधि का पैसा बता दें बस हमको कि यहाँ पर क्या विकास हुआ है। तो कांग्रेस के कै सीट आथे ए बार? कांग्रेस 75 आएगी। ऐसे? 75 के आगे दावा के आएगी। साथ कहा? पूरा दावा के साथ। चलो ठीक है, ए बार जो है 75 आही, ऐसे कहाथे भैया। हाँ, कुछ युवा हमर बीच में बैठे हे अउ जाने के प्रयास करथन ए बार का कहाथे चुनावी माहौल के बारे में। का कहना चाहू भाई, ए बार कैसन माहौल नजर आथे पेंड्रा में, चुनावी माहौल? चुनावी माहौल तो इस समय टक्कर का ही नज़र आ रहा है। बीजेपी, कांग्रेस और जोगी जी तीनों की लगभग टक्कर चल रही है। और देखते हैं आने वाले समय में क्या होता है। त्रिकोणीय मुकाबला है मतलब यहाँ? त्रिकोणीय मुकाबला बिल्कुल कह सकते हैं इस बारे में। आप का बोलना चाहू भैया? बड़े भैया, बड़े भैया, चलो बताओ भैया, आप मन का कहना चाहू चुनावी माहौल के बारे में? चुनावी माहौल ठीक है, मतलब हो गया कुछ कुछ जगहों पे थोड़ा सा जोगी जी का जैसे देखने को मिलता है कि थोड़ा सा इस बार वो बुजुर्ग हो गई हैं तो उनका सपोर्ट महिलाएं कर रही हैं। ठीक है, पर आएगी तो यहाँ से बीजेपी ही जीतेगी हमारे क्षेत्र से। अच्छा, और राज्य में काखर सरकार बनत? राज्य में भी हमने देख लिया है भूपेश जी को 5 साल, है ना, और अब देखते हैं क्या हो सकता है आगे। बाकी तो चुनाव परिणाम आने के बाद वैसे ही पता चल ही जाना है सब कुछ। चुनाव परिणाम आए के बाद और पता चलही, ऐसे कहना है भैया के। तो ए बार काखर पलड़ा भारी लगत तुंहर क्षेत्र में? बीजेपी का। बीजेपी के काबर? प्रबल जुदेव सिंह। हाँ। क्योंकि यहाँ पर रेणु जोगी जी रही हैं, कोई काम नहीं की है। ऐसे? हाँ, 50 साल में कांग्रेस कोटा क्षेत्र के लिए कुछ नहीं की है। तो वो तो जिताते जाए। प्रबल जुदेव सिंह जीतेंगे। लेकिन काम नहीं करे कहा तो फिर भी जितात रही। नहीं, प्रबल जुदेव सिंह जीतेंगे बीजेपी से। ऐसे? हाँ, कांग्रेस का पत्ता साफ है। काबर जीतही कहात हो, ओखर बारे में बताओ, ओखर के बारे में का जानत हो आप मन? प्रबल जुदेव सिंह इसलिए कि मोदी सरकार जो है वो काम कर रहे, अच्छा काम कर रहे हैं। और उनकी सरकार बैठेगी तो उनकी सरकार भी राज्य में भी अच्छा काम करेगी। अच्छा, केंद्र में अच्छा काम करत हे कहात हो? जी। चलो, केंद्र में अच्छा काम कर रही है। ठीक। आप कौन से विधानसभा क्षेत्र से हो भैया? बिलासपुर। बिलासपुर से ना? आप बिलासपुर से। कौन जीतत तुंहर डाहर ले जी? अरे, अब मैं का बताऊं? बता, बता ना, बढ़िया, कोई दिक्कत नहीं, का गलत बोलबे में। तुंहर डाहर जो चुनावी माहौल हे, ओला बता बढ़िया, कौन जीतत हे, काखर पलड़ा भारी हे? उसके बारे में नहीं बता सकता भैया। नहीं बता सकस? काबर नहीं बता? वोट देथस कि नहीं? वोट देथस कि नहीं का? देता हूँ। हाँ, त 5 साल में यहाँ विकास होए कि नहीं? कांग्रेस सरकार रहिस हे राज्य में। होए हे। होए हे? हाँ। त ए बार फिर कोन ला मौका दो, बताओ, तुंहर क्षेत्र में विधायक में? वही है, कांग्रेस वाला। कांग्रेस वाला? हाँ। अच्छा लगथे ओखर काम तोला? हाँ। भैया मन से पूछथन, ये दुकान वाला मन से का कहना है, ए बार के चुनाव में कौन जीतत तुंहर क्षेत्र से? पंजा छाप जीतत हे। पंजा छाप काबर जीतही कहात हव? काहे नहीं जीती? का अच्छा काम करे हे तेला बताओ। हाँ, ये क्या अच्छा काम किया? किसी को बैठाएंगे तो क्या मतलब होगा? कोई मतलब नहीं होगा। इनको भी जिता देंगे तो क्या फ़ायदा होगा? 5 साल तो वैसे आना नहीं। अच्छा। विकास तो होना नहीं, नाली कभी साफ करना नहीं, नगर पालिका बैठा है, पार्षद जितने सब सो रहे हैं, बस और क्या बताएं। तुंहर क्षेत्र में काखर माहौल ज्यादा नजर आथे? कांग्रेस के चल रहे हैं यार। कांग्रेस के? का सेती कांग्रेस के चलत हे, का अच्छा काम बुता करे हे? काम बुता तो अभी फिलहाल अब आवास के योजना ला फिर शुरू कर दी। अच्छा, आप मन ये होटल चलात हो, पढ़ाई लिखाई भी करत हो? जी। युवा मन बर बढ़िया काम करे हे सरकार ह 5 साल में? अभी तो फिलहाल ठीक है ठाक। करे हे। अच्छे का। आप कहाँ से हो भैया? कोटा विधानसभा से। कोटा विधानसभा क्षेत्र से। तो यहाँ कोटा विधानसभा क्षेत्र में का माहौल लगत हे आप मन ला? कोटा विधानसभा में रेणु जोगी, नांगर छाप, इनका एक तरफा माहौल है। ऐसे? और ये प्रचंड बहुमत से विजयी प्राप्त करेंगे, जिसको बोला जाएगा ऐतिहासिक जीत। अच्छा। भारी मतों से जीत होगा इनका। और ये पूरा एकदम जोगी लहर है यहाँ। ऐसे का? एकदम बहुत ज़्यादा, मैं यानी बयान नहीं कर पा रहा हूँ। ठीक। पूरा जोगीमय है ये। चलो। कोटा विधानसभा। और जहाँ तक मेरी जानकारी में है, तो मरवाही विधानसभा भी पूरा जोगीमय है। दोनों विधानसभा में जोगी जी का ही जीत होगा। कांग्रेस भाजपा कहीं दिखाई नहीं देता तोर नजर में? कांग्रेस भाजपा का पता ही नहीं है। अरे बाप रे। कल हम लोग नामांकन भरने गए थे बिलासपुर, हाँ, हाँ। वहाँ पे कांग्रेस वालों दिखवाई नहीं किए। जिधर देखो बस हल चलाता किसान, जोगी जी, जोगी जी। ठीक। इस बार जोगी जी ही आएंगे और हम लइके आएंगे।